सीता प्रेस क्लब जे प्रेसिडेंट भाउ इम्तियाज़ अहमद गोगी साहब खे त पाण अचनि ऐं पंहिंजो इन महफ़िल सां मुखातिब थियनि। इम्तियाज़ अहमद गोगी साहब। दलवानी खे अजर कयो तोहफ़ो। कामरेड अकबर सोलंकी ऐं गुलाब सोलंकी लाइ अजर कयो तोहफ़ो मंज़ूर आका जी गुज़ारिश है। भाउ अरशद अब्बासी भाउ अकबर दलवानी खे अजर कयो तोहफ़ो पेश कंदो। भाउ इनाम भाउ ऐं मंज़ूर गुलाब माइट खे अकबर खे अजर कयो तोहफ़ो पेश में काफ़ी जेके मुतहक़ीक़ी टचेस ॾिना आहिनि ऐं उन में तमामु घणी जेका जाखोड़ कई आहे पोइ तव्हांखे उमेद जेको आहे पसंदि ईंदी। अकबर स्टेज जी शुरूआत 5वीं सदी क़ब्ले मसीह यूनान जे शहर एथेंस खां थी। स्टेज की शुरुआत 5वीं सदी क़ब्ले मसीह यूनान के शहर एथेंस का थी, पर विकीपीडिया में कंहिं हंध ते 6वीं सदी क़ब्ले मसीह भी ॼाणायल आहे। उन जो पानी थीसिप्स हो जेको शराब के देवता डायनासिस जो पुजारी हो। हुन पहिरियों स्टेज थिएटर डायनासिस के नाले से एक्रोपोलिस टकरीअ के दामन में तैयार किया हो। हुन एक्रोपोलिस नाले टकरीअ ते हिक हंध जी चूंड कई ऐं हिक हेठां हंध ते काठ जी स्टेज ठाही ऐं माण्हुनि खे टकरीअ ते गॾु करे दर्जे बदर्जे हेठां खां मथे विहारियो हो त जीअं हू संदसि थिएटर ॾिसी सघनि। थिएटर परियां अकेले अदाकार यानी वन मैन शो ऐं पोइ ॿ ऐं पोइ कोर्स में परफॉर्म थियण लॻा। अहिड़ी तरह स्टेज जो इहो सिलसिलो शुरू थियो ऐं वधंदो वञी सॼे यूनान में पकड़ियो। पोइ स्टेज जो सिलसिलो सॼी दुनिया ताईं पहुतो। उन डायनासिस थिएटर में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा ड्रामा तैयार थियण लॻा, जिन में यूनानी कथा ते मबनी मज़ाया, कंहिंजी नक़ल करणु, ट्रेजिडी, बादशाहनि जूं कहाणियूं ऐं देवमालाई कहाणियुनि वारा ड्रामा कया वेंदा हुआ। कुझु वक़्तु अॻिते हली उन लाइ ऑडिटोरियम वांगुरु ख़ासि जायूं बि ठाहियूं हुयूं, जिन में स्टेज ड्रामा थियण लॻा। एकाइलस पहिरियों ड्रामा लेखक हो जंहिं ड्रामे खे लेखक जी शिकिल में आणे पेश कयो। खेसि ट्रेजिडी जो अबो सॾियो वञे थो। अहिड़ी तरह कहाणी जी सूरत में ड्रामे की ईजाद थी, जेका पिणु अदाकारनि या टोली जे सूरत में परफॉर्म थियण लॻी। उन वक़्त जे ड्रामनि में आम माण्हुनि बाबति या कंहिं वक़्तु देवताउनि बादशाहनि जे बहादुरनि जे मौज़ूआत वारियूं कहाणियूं बि स्टेज ते पेश कयूं वेंदियूं हुयूं। लंडन में 1567 ईस्वी में जेम्स बर्बेज जेको ड्रामे जो अबो सॾियलु मशहूरु ड्रामा लेखक विलियम शेक्सपियर जो दोस्त हो, उन प्ले हाउस नाले सां ऑडिटोरियम क़ाइमु कयो, जेको अॼु ताईं लंडन में मौजूदु आहे ऐं मंझंदि ड्रामा स्टेज थियनि था। एशिया खंड में 1500 क़ब्ले मसीह खां थिएटर जूं शिकिलियूं क़दीम चाइनीज़ थिएटर सां जुड़ियल मिलनि थियूं, जिन में पुतली तमाशा, जादुई शो, मदारियुनि जा खेल, बाज़ीगरनि जा खेल, राग रूप मस्करनि जा तमाशा दुनिया जे हिन हिसे में आम हुआ। भाई मां मुख़्तसिर करण की कोशिश कयांसि थो। अच्छा, अहिड़ी तरह खां अंग्रेज़नि जे दौर में पोइ हिते बाक़ाइदा स्टेज आई, छो त अंग्रेज़ जेके असां वटि जिन में हुकुमरान थिया त उन्हनि जेको आहे इहो सादो सामान तफ़रीह जो पाण सां गॾु खयो आहे। तलार ज़िले बदीन जे ॻोठ में करम खान दलवानी में 5 जुलाई 1968 ईस्वी ते मोहतरम पीर बख्श दलवानी के अङण ते अखि खोलींदड़ अली अकबर दलवानी मिडिल स्टैंडर्ड ताईं तालीम हासिल करे सघियो। संदसि वालिद साहब ठटो शुगर मिल में मुलाज़िम हो। उन करे 1979 ईस्वी में अयाल समेत ठटे में लड़ी आयो ऐं पोइ हितां जो थी वियो। ठटे में रहण दौरान अकबर जी दोस्ती जुल्फी शाह सां थी, जेका अॼु ताईं जारी साई आहे ऐं हुननि फ़नी सफ़र बि गॾु शुरू कयो। अकबर दलवानी साहब जो पहिरियों ड्रामो डिस्को आशिक हो, जंहिंखे हिदायतकार प्रिंस मुमताज़ सबकोश बैंसफुल कॉमेडी ठटे में पेश कयो। अहिड़ी तरह संदसि फ़नी सफ़र 24 सालनि खां हलंदो पियो अचे। अकबर दलवानी हिकु वीडियो फिल्म प्यार खां सदके बि कई, जा बेहद कामयाबु रही। साल 1985 ईस्वी में कंहिं ठटे शुगर मिल में नौकरी मिली वई ऐं कुझु वक़्तु स्टेज खां परे रहियो, पर वरी स्टेज तरफ़ जल्द मोटी आयो ऐं हिक ॿिए पुठियां ड्रामा करणु लॻो ऐं संदसि प्ले कयल स्टेज ड्रामनि जो
आखिरी पेज बस पहिरियों कोन पढ़बो तादाद 300 खां मथे आहे जिन में मुख़्तलिफ़ किरदार अदा कया अथई। उन न सिर्फ़ु पंहिंजे शहर में ड्रामा कया आहिनि पर सिंध जे केतिरनि ई शहरनि जहिड़ो कराची, हैदराबाद, सकर, टंडो, अलायार, तलहार, छकरन, मीरपुर ख़ास, बदीन, गोलाटी ऐं ॿियनि शहरनि में पंहिंजे फन जो सिको कामयाबी सां हलायो। अकबर दलवाणी पीटीवी ते फेसबुक जो साहब जे ड्रामे बाग में बि कमु कयो। उन खां पोइ KTN, सिंध TV ऐं ॿियनि चैनलनि खां लातादाद ड्रामनि में ऐं सोप सीरियल ऐं टेली फिल्मुनि में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जे किरदारनि में जलवा अफ़रोज़ थींदो रहे थो। उन खां अलावा समाजी वर्कर जी हैसियत में बि पंहिंजो किरदारु अदा कंदो पियो हुजे ऐं स्टेज सां बि नातो निभाईंदो पियो हुजे। हू केतिरनि ई तनज़ीमुनि जो रूह रवां आहे जिन में मेरान वेलफेयर आर्ट्स काउंसिल ठटो जो सदर, सिंध फनकार वेलफेयर ट्रस्ट ज़िले ठटे जो सदर ऐं रोज़ानी कल्याण अख़बार में लाड़ रीजन जो ब्यूरो चीफ पिया आहिनि। अकबर दलवाणी साहब ठटे में केतिरा ई स्टेज प्रोग्राम मुनक़िद कया आहिनि। वक़्तनि फ़वक़्तनि अहिड़ियूं सरगर्मियूं जारी रखियो पियो हुजे जेको वॾे दिलि गुर्दे जो कमु आहे। जिते वसाइल घटि हुजनि उते वॾे क़िस्म जा प्रोग्राम ऑर्गेनाइज़ करणु अकबर दलवाणी जो ई कमु आहे जो खेसि तारीख़ में रोशन ऐं रोशन रखंदो ऐं ईंदड़ नसलुनि लाइ फ़नी हवाले सां पिणु मशल राह बणिबो। विलियम शेक्सपियर रोमियो जूलियट ड्रामे में चयो आहे त असीं जंहिं शइ खे गुलाब जो गुल कोठियूं था जेकॾहिं उन ते ॿियो को नालो रखूं तॾहिं बि साॻी ख़ुशबू थींदो। सो अकबर दलवाणी बि अहिड़ो ई हिकु गुलाब आहे जेको हमेशह फ़नी हवाले सां पंहिंजे फ़न जी ख़ुशबू हर हंधि फैलाईंदो रहंदो ऐं पंहिंजे फ़न जी ख़ुशबू सां सुञातो वेंदो। तव्हांजी वॾी महिरबानी।